हाय हाय रे गरमिया हद करता। जी हाँ भैया, खेसारी लाल यादव के गाना आयल बा जे कि भैया एकदम बहुत वायरल हवा। हम ही बता दी भैया, गर्मी भी एकदम यूपी, बिहार, झारखंड, राजस्थान में बहुत बा, दिल्ली में भी बहुत बा, बिहार में हद से ज़्यादा बा। काहे कि भैया लगातार खबर आ रहल बा कि जितना भी स्कूल बा एकदम टीचर गिर रहल बा, विकेट एक से एक गिर रहल बा। मतलब कि भैया हॉस्पिटल में लाइन लगल बा एकदम। और खेसारी लाल यादव के राइटर अखिलेश कश्यप एकदम वायरल चीज़ पे एकदम गनमा गावे ले और वायरल हो जाता है एकदम। भैया हो एकदम 6 नंबर पे से एकदम 5 नंबर पर ट्रेंड कर रहल बा खेसारी लाल यादव का गाना। भैया काहे ना करी, गर्मी इतना बा, हाय रे गरमिया एकदम हद करता। लड़की कहताड़ी बतावा हम बर्फ कितनों भी लगड़ी ले एकदम तनिको भी एकदम असर नहीं के होत। हमार ब्यूटी के एकदम बिल्कुल एकदम तहस नहस हो गल बा। कितनों भी मर्दाना कहता नहीं, कूलर लिखा बा, AC लिखा बा, तैयो भी नहीं खिलावत आड़े। हाय गरमिया रद्द करता। मतलब कि भैया गदर वाला एकदम गाना है, एकदम 5 नंबर पर ट्रेंड करल बा। भैया 1 रुपया एकदम वीडियो में नहीं लगल, तभी भी एकदम 5 नंबर पर ट्रेंड करल बा। हमें पूरा उम्मीद है अगर वीडियो आई तो 1 नंबर पर ट्रेंड करी। काहे कि भैया अखिलेश कश्यप एकदम ऐसा ही वायरल एकदम कंटेंट लावे ले और पूरा यूपी, बिहार, झारखंड एकदम पूरा भारत के एक एक कोना में गनमा एकदम बजे लाई। ट्रेंडिंग गाना भैया एकदम खेसारी लाल यादव ट्रेंडिंग हुए, हिट मशीन भी हुए एकदम। काहे ना हुई जेकर आगे एकदम हिट मशीन ट्रेंडिंग लग जाए और गनमा ट्रेंडिंग में ना जाए, ऐसा हो ना सकेला। भैया और खेसारी लाल यादव के म्यूजिक चैनल पे गनमा आयल बा और आर्यन शर्मा एकदम म्यूजिक दिले वाले, एकदम आदर्शी जी कंपोजर वाले। मतलब कि भैया एकदम बहुत एकदम बवाल होई। काहे के एकदम भैया एकदम वीडियो आए तो और बवाल होई। हाय रे गरमिया रद्द करता एकदम। रील भी खूब बनी। भैया अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो चैनल पर लाइक सब्सक्राइब कर दिया। हम ऐसे वीडियो बना बेले और सब्सक्राइब करके जाए। जय हिंद भैया।